Good morning sir. Good morning बच्चों, गुड मॉर्निंग। और बच्चों, अब क्या चल रहा है बताओ, आजकल क्या चल रहा है? सर, आजकल तो कोरोना चला है, चाइरो बाटे पूरा कोरोना चला है। हाँ हाँ, चाइरो बाटे तो कोरोना ही चला है। बेटा मान, कोरोना से बच के रहबा, जितना हो सकेला आदमी से दूरे दूरे रहबा और 3 गज कर दूरी में खड़ा होबा। काम नहीं होले बिना काम से बाहरे नहीं घूर चलबा, ठीक है? हाथ मान के साबुन पानी से धोते रहबा और आंख मुंह के जेखान तेखान नहीं छुई चलबा। मुख नाक में हमेशा मास्क लगा ले रहबा। ठीक है सर। थोड़ा सा सर्दी और अगर बुखार आई तो हॉस्पिटल में जाके चेक करवाए लेबा, यहाँ आए के कोरोना नहीं फैलाई चलबा, ठीक है? और खाई कर आगे हाथ और मुख के अच्छा से धोए लेबा, शिकार पीछे है खबा। ये सब माना, शिकार पीछे अगर कोरोना हो तो सब भगवान के रूप में छोड़ देवा। ठीक है सर, ऐसे है तेरे करबोई। ऐसे नहीं रे बेटा मान, एखने से करे लगी। ठीक है सर, एखने से करबोई। और बंटी, केस कटवाए ले लेका? कई दिन आगे तो बड़का लंबा लंबा रहे। अरे सर, मैं नहीं कटवा हो तो राते नींद आलो सेखन तो ठीके रहे, बिहाने उठ के देखो तो छोटो होया है। अरे बेटा, मोर से होशियारी पदाथीस। अरे कोचू, तो सुई ताहिस जे घरे का नी नींद आइसला का? सर, मैं नहीं नींदा हो तो मैं नींदा कर एक्टिंग जुन करत रहो। अरे बेटा, मौके चुना लगा थी, रास्ता में गोबर देखले पता कर लियोन मोई काला गोरु हाई घे कि लाल गोरु हाई घे, मौके सिखा थी। अच्छा तो कोचू गुटी, तोय बताओ तो अगर आंबा कर गाछ से 10 ठो आंबा गिराए आनले और 2 ठो आंबा दोसर के खो दे दिले तो ठिन कितना आंबा बाची? सर, मोठिन 10टा आंबा बाची। 10टा आंबा बाची? ऊ कैसन से 10टा बाची? तो ठिनटा 8टा जुन बाची। ओ सर, मोय जितना देखो उतना बुड़बक नाखो, गाछ से आंबा गिरा मोय चाघो मोय और 2टा आंबा दोसर के देम, केखनो होइक नहीं सकेला। अरे बड़ा उस्तादी अहिस, जितना पूछम उतने जवाब देवे। सर, मैं उस्ताद कर बेटा है को, मोर बाप का नामे उस्ताद है के। होय होय, जानो अंत उस्ताद कर बेटा है किस। ठीक है, अगर 10 ठो आंबा में से केव अगर 2टा लूट के ले लेबाई होले तो ठिन कायटा बाची? सर, मोट से अगर केव 2 ठो आंबा लूट ले होल तो भूचाल आई जाए, भूचाल। भूचाल आई जाए कि का आई जाए उटा पीछे देखल जाए, तो ठिन कायटा आंबा बाची उटा बताओ। मोठिनटा 10टा आंबा बाची और एकटा लाश बाची। 10टा आंबा बाची और लाश बाची, उकर मतलब? अरे सर, मोठिन से केव आंबा लूट ले होल तो ओके मैं तो नहीं छोड़म, ओहे ठिनटाई मार देम, ओहेले एकटा लाश बाची और आंबा 10टा मोरे ठिन रही जाए। अभी तू ज्यादा उछल रहा है, जितना पूछा जाए उतना ही जवाब दिया कर, मुझसे जबान लड़ाता है। मोके मार दे लागू। अबे चुप, मगरमच्छ का आंसू मत निकालो मेरे सामने। अच्छी तरह जानता हूं तू कौन है, कैसा है, क्या है। हाँ तो बच्चों, एग्जाम आ रहा है, एक बात बता रहा हूं, ध्यान से सुनो। ये लम्हा लम्हा वक्त गुजर जाएगा, चंद दिनों में एग्जाम आ जाएगा। अभी भी समय है बेटा मान, 2 लाइन पढ़ लेवा, निहल का तोहनी के पास मुन्ना भाई करवाई। सर, मैं एक तो बात बोलम। हाँ बोल बेटा बंटी। सर, यही तो एग्जाम का साया है और एग्जाम के समय में सुख किसने पाया है। घर वाले कहते हैं अच्छे नंबर लाओ, लेकिन उनको कौन बताएगा कि ये सब मोह माया है। इ तेरी, बहुत बोलिसला तुई, जबान लड़ाइसला मोर से। चुपचाप बैठ। अबे कोचू गुटी, चल तू खड़ा हो जा। चल बताओ, इतिहास पुरुष में तो सबसे के ज्यादा नफरत करिसला? सर, राजा राम मोहन राय। अरे, उके काले नफरत करिसला? वो तो बहुत अच्छा आदमी रहे। सर, ओहे तो हमनी का सब काम गड़बड़ कर दे है। ओहे तो बाल विवाह के उठाए दिलक, निहल तो आज तक हमनी कर 3-4 ठो चुनु मुनु हो जाता है। अबे, दूध खाए के नहीं छोड़ है, अरे छुन्नू मुन्नू पैदा करे कर बात बोलेला। बाप रे, तोहनी संग नहीं पर तोहनी छुन्नू मुन्नू पैदा करे मैं जात हो। हट।